डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। जो हम बात करे वाला बानी बुलेट राजा भैया के बारे में, तो भाई लोग देखा था नहीं कि मतलब बहुत असली गाना गावता रहन भाई लोग। तो आज उनके के पहले वाला बानी, तो भाई लोग अपना माल पर एगो गाना सुनावता नहीं भाई लोग। तबीयत खराब बा मतलब हमर, तो थोड़ा आवाज़ चेंज आवत हुई और ठंडी के दिन बा भाई लोग। तो का करबा ठंडी में मतलब तबीयत खराब बा मतलब आवाज़ चेंज आवत हुई, तो एक खातिर सॉरी कहता नहीं। तो भाई लोग अपना माल पर एगो गाना सुनावता नहीं, तनी सुनिए लोग। तो कहियो चाह रहे अब तो चाहो ना बा, तू के करो के दे पारा वाहो ना बा, पारा वाहो ना बा। तो भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर कहीं ना लिया लो। और अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब करिए लो। और भाई लोग चलो बुलेट राजा भैया के पेलल जाओ और वीडियो के स्टार्ट करो। देखो तार लोग भाई लोग बुलेट भैया के कहता रहन कि अनार कली मरवाने चली। ते बुलेट भैया तू ये बातवा हमके बता द ठीक बा कि अनार कली मतलब कब आगे चली, ये बता देबा ना तो हम वही चाह में रहम ठीक बा। जैसे जाके मतलब अनार कली निहुर के आगे बैठी ना, तैसे गप दे गाने में पेल देम ना यार। कौन बात बा यार, सर्व गाना है कैसनो गाना गा तारा अनार कली मरवाने चली। तो एक बेर हमरा के बता दो कि कई बजे एक पहुँच दो के टाइम बा, 4 बजे जाई कि 3 बजे। जैसे निहुरी पाट खोल के वैसे गप देकर पेल देम गाड़ में। तो देखो तार लोग भाई लोग बुलेट भैया के कहता रहन कि छोड़े छाड़े के अपने अनार के गली अनार कली मरवाने चली। तो अरे भैया मतलब केहू कहता मतलब अनार कली मरवाने चली, केहू कहता अनार कली डिस्को चली। कंफ्यूज मत कर लो ना तो कंफ्यूजन में ज़्यादा पे ले ठीक बा। देखो तार लोग भाई लोग बुलेट भैया के कहता रहन कि पायलवा के तीसी के मिसी। तो हमरा लगा बुलेट भैया भेज दा, हम मिसेम और एक टिप दिवा दिया पहले खातिर। मतलब मजदूरी करेम तो दिवेबा ना, पैसा के मतलब उहे दिलवा दिया हमरा के। और पार्टनर तू है ना भौजी के तीसी मिसबे। हाँ। और दिहन तो मरबे। हाँ मारो। ठीक बा जाओ बाद में आइए। अब तो देखला बुलेट भैया भौजी खातिर एगो हम मजदूर बनी एगो बा तीसी मिसी, लेकिन पेलबो करी दिवा दिए भौजी से। नाचे उमर रहे काटे छोड़ देलस तनी सछुआ के पटवलस लवंग खिया के पटवलस लवंग खिया के। तो देखा तारा लोग भाई लोग बुलेट भैया के कहता रहन कि आइल रही नाचे उमर रहे काचे या छोड़ देलस तनी सछुआ के आ पटवलस लवंग खिया के। तो अरे सला जब लवंग खियाला से जब लड़की पड़ जाई तो हम काम करते हैं ठीक बा। एक बोरा एकर पहुँच दो लवंग खरीद के मतलब गाँव गाँव घूम के लड़की फंसावता नहीं। अब तो पड़ जाए यार लड़की, एक बोरा लवंग लेके फंसावता लड़की ठीक बा ना यार। बुलेट भैया साधु हवन का मतलब उनकरा कैसे पता बा कि लवंग से लड़की पटेला। हमार लड़वा पटेला एकर पहुँच दो। अगर लवंग से लड़की पड़ जाई तो हमार नाइयो रही तो 100-200 माल रहते एकर पहुँच दोगे। बिहान से एक बोरा लवंग लेके आ लड़की पटा के पेला तनी एकर पहुँच दोगे। चेहरा काटे खतारू देखा तारा लोग भाई लोग बुलेट भैया के कहता रहन कि चेहरा का देखा तारू। तो चेहरा का लाड़ देखा तारू। बुलेट भैया के चेहरा सुअर के बूढ़ जैसे बा, तो चेहरा ना देखो, जब देखा के बताई मीनू कर लंडवा देखो। तेल लगा लो ए रानी तेल लगा लो। तो देखा तारा लोग भाई लोग बुलेट भैया के कहता रहन कि चेहरा का देखा तारू और बीच में कहता रहन तेल लगा लो, तेल लगा लो और पेलवा लो। इस सरवाई कौन गाना भेलो बुलेट भैया मतलब
चेहरा देखो तारू तेल लगा लो। वाह भैया वाह, हवस मिटावे के मतलब अच्छा उपाय बा। ठीक बा, देखो तारू चैन खोल के देखो ना। तो देखो तारा लोग भाई लोग, बुलेट भैया के कहा तारन कि चेहरा का देखो तारू चैन खोल के देखो ना। तो ये भैया जी तू हमरा के बताओ ना कि भौजी तोर चैन खोल के मतलब देखी कथी, आगे वाला लंडवा देखी का तोहर ना। ई सरवा कौन गाना बा भाई लोग, मतलब बुलेट भैया के कहा तारन चैन खोल के देखो ना। तो चैनवा मतलब खोलवा के कथी देखावल चाहता रह, कहिया का लंडवा देखावल चाहता रह का भैया। खाली पढ़ दे त लइका तोरा होई कहिसे बोलू होई कहिसे। खाली पढ़ दे त लइका तोरा होई कहिसे। ए भौजी पढ़ाई लिखाई के बात दूर कर, अभी पढ़ाई लिखाई के बात मत कर। जवन तू सामान देखावत तरुनु कसम से कहतनी लइका होई के ना एकर हम गारंटी नहीं देवे सकती, लेकिन जब तू अपन सामानवा कुल देखावत तरुनु अगर 2-4 मिनट लहित देखा देबोनु तो कोई आदमी देख के सरवा मुठ मार दी। जब बोले ना फोन करके कहिए यार हो, तो बोले ना कुछो करे दे हम भतार हो। ओह लगाता है ठंडी में भौजी के गड़िया पर बर्फ जम के गड़िया जाम हो गईल बा। मतलब देखो तारा कितना खतरनाक बहाना करतिया, जबले ना फोन करके कही यार तबले ना दे भतार। ए भौजी बहाना का कर तारू, सीधा कहा ना कि गाड़ी जाम हो गईल बा कर बहन चोदो पेलबा त खूने खून हो जाई। भतला के छे तलका बॉडी दर्द करेला रे, मरदा के छे तलका बॉडी दर्द करेला। अरे ये भौजी तू कोनो खौरा हवा कुकुर है चाहे खौरा हवा साढ़े से न जाके छेदवाला सही बतावत बहिना, तब तोहार भतरा करी न तो सही बतावत बहिनी दर्द ना करी हो। चुमा लेके राजा सुतो सपनाई बना, चुमा लेके राजा सुतो सपनाई बना, चुमा लेके राजा सुतो सपनाई बना। चुम्मा लेके राजा सूत सपन नहीं बना। ए भौजी आ गोनिया लगे रात काम सू जाई तो का बुखार लग जो करा। अरे सरवा का कह देनी। अरे ना भाई लोग गाना का भाव सुनत रहो, भौजी के कहना बवे के चुमा लेके जे सूती मतलब चुमा लेके ओकर भातरा सूती तो रात के ना सपनाई, अगर गलती से गोनिया मार दी तो बुखार लग जाई ना सरवा का दांत लग जाई। हमरा का ई सवाल का जवाब हमरा के लागी गबड़ा गेल सरवा। रुक तोर बहन चोदो रुक उतारे दे। ए सराउ तू अपन लड़वे काटी लो, ओकरे बाद उ पक्का देई एकदम 100% देई, खुश हो जाइबा बहुत साड़ी वाले। का हो करे जा। हाँ बोला का हो करे जा रे तोरी बहु चुदी का हम देखत पानी रे। हे तना छोटा के तना छोटा के इत्तात के लइका बावे छोटहन के, और यार लइकिया देखत तनी ए देखे से तू लइका कमाई लगत बिया। तो यार कैसे यार सही बताओ तनी यार कैसे करे जा हो गइल यार, ई तो हमके देख के यार हैरानी होत भावे। प्यासी बिल्ली के तरह मुंह काहे लटकवले बाड़ू। अब का बताई, तुमसे शादी तो ना भइल। तुमसे शादी तो ना भइल। अरे ये मैडम बाबू से शादी करके तू ओके कोरा में बोक के खिलावल चाहत रहलू का, घुइया घुइया घुघुआ खिलाइबू का रातिया के ओके से जवाब पे सुता के। सही बताओ तनी से जवाब का गोड़वा सुता के घुघुआ खिलाइए तू, शादी ना भइल। सही बताओ तनी गजब बकचोदी पेलत बाड़ू। तो बस भाई लोग आज के वीडियो यहीं समाप्त करतानी। बुलेट भैया के रेलाई पिलाई हो गेल बा। तो भाई लोग देखा तानी कि आज बहुत मतलब ठंडी में भाई लोग मौसम खराब बा। तो भाई लोग कल वीडियो देखे खातिर मिल जाए 6 बजे। तो चैनल पर जाइए लोग और देखिए लोग, अब प्यार दुलार दिए लोग और गाड़ मरा लिए लोग, आई मीन मतलब लाइक शेयर करिए लोग। भाई लोग आज की वीडियो यहीं समाप्त करता है, तब तक लिए बाय।